ना कहले फोटोटा तमें उना बा मोटा काही फोटोग्राफर फोटा आउनी परा सेतो म देखुची काई फोटा आउनी कामी बेंगे नानी गोडकिला बेंगे नानी गोडकिला बड़ बाटी भाई बड़ बाटी कोन बा बड़ बाटी को रेकडी बेंगे नानी गोडकिला दिया पानी बास्तिला बेंगे नानी गोडकिला फोटा उठाउनी रेकडी कराउची रे नेट रे छाडाओ हां बड़ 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 ये गोटे काटिदेल ना ये काटी आउट कर 6 मिनट नहीं वर्ष जीवन जीवन ना 3 4 कोड़ा सेम
এইটা